सिंधवास वक़्तु मौजूद जीअं त सिंध असां लाइ रेड लाइन आहे, मगर मौजूद पीपी हुक्मराननि उन सिंध के ज़ाती जागीर सम्झी विकिरे में मसरूफ़ अमल आहिनि। उहे हुक्मरान जंहिंजी दावा आहे अटो लटो ऐं अजो, पर हाणे उन्हनि हुक्मराननि जमहूरियत जे रूह ऐं मंशूर सां बि धोखो करे सिंध में हिकु नओं नारो तारीफ़ करायो आहे। जमहूरियत माना धोखो फ्रॉड ऐं सियासत माना लुटो फिरियो, अजो माना ख़ुदकशियूं करे दफ़न थियो। ॾिसूं था त 2008 खां पीपी सरकार सिंध जे ॿेलनि जी तबाही कई आहे। 7 लख एकड़नि ते मुश्तमिल ॿेला, जिन में तक़रीबन 42 किरोड़नि जे लॻभॻि वण शादोबाद हुआ, तन वणनि खे खपाए वढाए तबाह करे ज़मीनियूं बोतारनि जे हवाले करे छॾियूं आहिनि। वरी ॿिए तरफ़ ॾिसूं था 7.5 लख एकड़ ज़मीन मलीर नदी, लियारी नदी, कीर्थट जबल, कारोंजर, गंजो ठोड़ो जबल, किंजर हाली जी ढंढ जो विकिरो ताज़ो वरी उमरकोट ते वञी पुॻा आहिनि। देनोर तपे जी रेगिस्तानी 3 दिन होड़िंगो छोर ऐं बानियारीअ जे 14,008 एकड़नि जी एराज़ी कारपोरेट जे हवाले कई पई वञे, जेको अमल इख़लाक़ी, सियासी, मज़हबी, ज़मीनी रवादारीअ जे बिल्कुलु बरअक्स ऐं वॾो ॾोह ऐं पाप आहे। ॿिए तरफ़ ॾिसूं था त असांजो समाज जेको ज़ातियुनि ऐं क़बीलनि में विड़ी हिक ॿिए खे तबाह कंदा आहिनि, उहे पाणीअ जे वारे ते बि ख़ानदाननि जा ख़ानदान हिक ॿिए जो अलो तलो तबाह कंदा आहिनि। पर अफ़सोस तन जे ग़ैरत ऐं ज़मीर दरिया जे धाड़े, वसीलनि जी फुरलेट ऐं सिंध जे साल में त वारे विकिरे ते ख़ामोश छो आहे। सिंध असां खां खसी पई वञे। मूंखे हिते मैक्सिकम गोरकीअ जा लफ़्ज़ यादि अचनि था, जन चयो हो त क़ौमुनि जे धाड़नि ते अफ़सोस कंदे चयो त दुनिया में चोरनि जा 3 क़िस्म आहिनि। हिकु आम चोर, जंहिंखे त पुलिस पकिड़े थाणनि में बंदि करे, मारकुट करे, तशद्दुद करे, सभु कुझु वापराए जेल हवाले कंदी आहे। ॿियो ग्रुप आहे सियासी चोर ऐं मज़हबी चोर, जिन खे रियासत ऐं पुलिस तहफ़ुज़ मौजूदु कंदी आहे। सियासी चोर ऐं मज़हबी चोर, जिन खे रियासत ऐं पुलिस तहफ़ुज़ ॾेई संदनि तामादारी कंदी आहे, उहो साॻियो माहौल सिंध में आहे। उहे 3 गिरोह सिंध मथां मुसलत आहिनि। गिफ़लत सॼो उथो जाॻो सिंध दुश्मन मंसूरनि ख़िलाफ़ आवाज़ उथारींदड़ पार्टियुनि में शामिल थी ताक़त बणिजो। सिंध दुश्मन सोच ऐं मनसूबनि खे रद्द कयो, छो त पीपल्स पार्टी सिंध खे इथियोपिया बणाए छॾियो आहे। उस्ताद बुखारी जी सदा खे ॿुधो, जो क़ौम जीआरे जीअंदो रहंदो, जो क़ौम जीआरे जीअंदो रहंदो, जो आम उजारे जीअंदो रहंदो, मूंखे तारीख़ ऐं तक़दीर ॾिनी पका, जो सिंध संवारे उहो जीअंदो रहंदो, उहो जीअंदो रहंदो।